मेरा बाइक कर जन की फांसी कौन को बड़ है के उनको फांस दे और इन्हें ऐसे के सुमन के फिर से जोहार और मैं एखन पहुंच जाऊँ जहाँ की हमार फुटबॉल कर खेल चलत है जोन की हमार जामबेरना में। और रोरी मन देखा रहा गजब भीड़ यहाँ सब बटे भीड़ है और एखन फाइनल खेल होने वाला है। मैं थोड़े पूछवाई जाऊँ। तो जबरदस्त डांस और एखन हमर जन की बोलानी वर्सेस हमर जन की डाणियापाली कर बीच में फाइनल मैच होए वाला है और जबरदस्त होए वाला है। जन के रोरी मन व्हाइट में देखत रहब से एगो हमर है के बोनानी और हुने रोरी मन देखत रहब ग्रीन ग्रीन में है से एगो हमर है के डाणियापाली। तो दोनों बीच में एखन हमर होए वाला है फाइनल और जबरदस्त गेम वाला होए वाला। सो बट इतना चकाचक भीड़ है रोरी मन देखत रहब सो बटे। जबरदस्त हमार फील्ड में पूरा भरला है। बोलानी देखिला के जीता थे किस्मत डाणियापाली बोनानी डाणियापाली। तो पूरा हमार फील्ड पूरा चकाचक भरती है और रोरे मन देखत रह भरल है और एखन हिने भी गेम स्टार्ट होए वाला है। रोरे मन देखत रह भी साइड बटे साथ में हिने हमर सब बटे भरती ही भरती। कौन बटे भाई? चरखा में, चरखा में, ग्रीन में, ग्रीन में, ग्रीन में। कौन बटे, कौन बटे? तो रौरे मन देखत रह हमार ग्रीन और व्हाइट कर बीच में जबरदस्त गेम होते और जोन की ग्रीन बटे है लाइट ग्रीन है के सेगो हमर है के डाणियापाली और जोन की लाइट व्हाइट में है सेगो है के हमर बोलानी। तो देखिला दोनों टीम बहुत ही जबरदस्त खेल के बहुत ही मेहनत करके हमार फाइनल में पहुँच है और ये के फाइनल गेम रोरे मन देखत रह और फील्ड बटे चारो बटे खाली हमार आदमी मन भर्ती ही भर्ती है। कौन बटे आइस? चरका ना ना। कौन बटे? चरका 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 कौन बटे? चरका की सब चरका चरका चरका। हे तो गेम तो बहुत ही जबरदस्त चलत है, लेकिन कोनो बटे गोल नहीं करे पाए रहे, 2-0-0 में आहे। तो एखन ड्रॉ हो चुकी है जोन की हमारे गेम आहे और दोनों ही टीम कर प्लेयर बहुत ही ज़्यादा प्रदर्शन और रोमांचक गेम देखा लें, लेकिन कोनो बटे गोल करे नहीं पा रहे। तो एखन होए वाला है जोन की हमारे प्लेंटिक होई और प्लेंटिक में देखिला कौन टीम जीतत है और कौन टीम हारत है। तो रो रेमन बने रहो और प्लेंटिक कर इंजॉय करो। ध्यान दो। किसी भी स्वागत है हमारे से बहुत बहुत धन्यवाद देते और अपन दोनों समय देखी हम पहुँच चली लगे बहुत बहुत धन्यवाद। साथ में है और जीती कर सरपंच साथ में है और गाँव पर बुजुर्ग गाँव पर महिला मन बहुत बहुत सुंदर से स्वागत करते हैं के नाम में जानेंगे। बहुत सुंदर से बजाते हुए अंदर स्वागत करते आना था, उनके बहुत धन्यवाद। स्वागत है एम का हमारे सब महिला बच्चे और के बहुत बहुत धन्यवाद फिर से। हमारे मुख्य अतिथि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट एमाकारी हमारे और कमेटी की तरफ से मिनी मिनी welcome. हमारा अतिथि मन आयत होय छे। पंचायत कर सरपंच और दुर्ग ओकर बाद हमारे झलकुदा बहुत बहुत धन्यवाद। हमारे बहन में मुख्य अतिथि जैसे अपना मूल्यवान समय निकाल के और तो जन की रोरे मन देखत रही हमर ग्रीन जर्सी कर आइस फाइनल में चेक चुई खाए और हमर जीत कर खुशी मनाते हैं। रोरे मन देखत रहा हे। तो हम लोग आए थे डाणियापल्ली से यहाँ जमबरना खेलने के लिए, तो यहाँ चैंपियन हुए, हम लोग को अच्छा लग रहा है। लाइक चैनल को सब्सक्राइब कर दीजिए। Thank you, thank you, thank you so much, thank you. हे तो जैसन कि रोरे मन देखत रही प्लांटिक हो चुकलक और इकर में हमर जबरदस्त दोनों तरफ से प्लांटिक शॉट चलत रहे, लेकिन हमर एक बेटे तो हार और जीत लागबे गलल। लेकिन इकर में हमर जौन की वाइट वाला रोरे मन देखत रही होगो हार गेलक जौन की हमर रहे ओलानी, और जौन की ग्रीन में रोरे मन देखत रही वो रहे हम डाणियापाली। तो आइस कर जौन की विनर है के हमर जामबेरना फुटबॉल टूर्नामेंट कर, तो हमर जौन की तो रोरे मन देखत रहा पीछे बड़े सामने जाके कैमरा ना करा खुशी 50 रुपया इनाम दी है, बहुत बहुत धन्यवाद अलेक्स। और प्रोफेसर महतो को भी स्वागत करा, बहुत रोमांचक प्लेयर्स मार गए। भाई मन और यहाँ जितना भी उपस्थित आयोगा भाई बहन मन और खिलाड़ी भाई मन, सब मन की मोर ओर से जोहार, जय धर पे नमस्कार। अच्छा है हमारे बच्चे हमारे दिल में अलग के हमारे समर्थन कर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद मुकेश मातेगा। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। ताली मारे, ताली मारे सम्मान के बहुत बहुत धन्यवाद। क्या बात है। कुछ देख चाहता हूँ मतलब क्या है हार्दिक मसला। अनुरोध है कि दीपक कहाँ पर। तो जूनियर क्लब जामबेरना के कमेटी भाई बन के बहुत बहुत धन्यवाद। दारू पिए के मतलब मैं सोचत रहो उमन फौजी में जाए बोला जाए हल्दी मसला के समथिंग देख लगी, लेकिन ये जो सिलसिला हमारे सरपंच मैडम शुरू कर लाए तो खराब लगा थे, नहीं तो एक मतलब देख पड़ा थे, नहीं तो एक देख तो हमें तो फौजी में तो नहीं मिला भाई, तो जस्टिस नहीं होगी, लेकिन परंपरा चालू गई है देख पड़ा थे वो तो हिचकिचाहट हुआ तो देख लगे तभी जवाब जरूर बुलाना फौजी में, जरूर बुलाना, ठीक है। बहुत बहुत धन्यवाद हिमायता मैम। प्रोग्राम समाप्त कर रहे हैं। सो जन की रोरे मन देखत रही हमर जामबेरना में जन की प्रोग्राम चलत रहे फुटबॉल कर और आइस जन की खत्म हो गया लगता। रोरे मन के आइस कर वीडियो कैसा लागल जरूर कमेंट करके बताबा और हमर चैनल नया चैनल के सब्सक्राइब करें ना।